रूस के ऐसे भागे नहीं राजनिया गे हे गे अगे रूस के ऐसे भागे नहीं राजनिया गे केला के दे तो खाना पनिया गे कैसे हो तो धनी गेहूं के कटनिया गे केला के दे तो खाना पनिया गे कैसे हो तो धनी गेहूं के कटनिया गे अभी करम ही नहीं काम त कहाँ से खमी रोटी हकी गे धनी गरीब घर की बेटी अभी करम ही नहीं काम त कहाँ से खमी रोटी हकी गे धनी गरीब घर की बेटी अभी देखी देखी ताना मारो तोर बड़की गोतिनिया गे केला के दे तो खाना पनिया गे कैसे हो तो धनी गेहूं के कटनिया गे केला के दे तो खाना पनिया गे कैसे हो तो धनी गेहूं के कटनिया गे अभी खेतवा में सबके गेलै धनी काटी पनिया बरसतै त होतै बड़ी छाती अभी खेतवा में सबके गेलै धनी काटी पनिया बरसतै त होतै बड़ी छाती अभी डीजे सोनू दिन चले जा है ढोके खरी हनिया गे केला के दे तो खाना पनिया गे कैसे हो तो धनी गेहूं के कटनिया गे केला के दे तो खाना पनिया गे कैसे हो तो धनी गेहूं के कटनिया